अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, आज हम सबक सीरत तैयबा की मश्क का सवाल नंबर 3 बैत रिज़वान हजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने किस सहाबी का बदला लेने के लिए ली, नंबर 1। और सवाल नंबर 4 सुलह हुदैबिया की शराइत क्या थी। प्यारे बच्चों, आज का हमारा ये सबक है, इन दो सवालात के बारे में आज हम पढ़ेंगे। प्यारे बच्चों, आपकी इस्लामियात की किताब के सफ़ा नंबर 29 पर आप देखें, यहाँ से जिसमें बैत रिज़वान के बारे में ज़िक्र किया गया है। इस सवाल का जवाब यहाँ से है कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जब हज़रत उस्मान रज़ियल्लाहु ताला अन्हु की शहादत की ख़बर मिली तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत उस्मान रज़ियल्लाहु ताला अन्हु के खून का बदला लेने के लिए सहाबा कराम रज़ियल्लाहु ताला अन्हु से बैत ली। बैत मैंने आपको पहले भी बताया था बच्चों, एक वादा होता है, हाथों पे हाथ रख कर ये वादा किया जाता था, एक कसम ली जाती है, एक कमिटमेंट जिसको कहते हैं ना, एक इरादा किया जाता है, फैसला किया जाता है कि इस पे हम सब ने कायम रहना है। तो उस पर बैत की गई इस बात पर कि हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु की शहादत जो हुई है उनके खून का बदला हम कुफ़ार मक्का से लेंगे। तो प्यारे बच्चों, ये है सवाल नंबर 3 का जवाब। अब इसके बाद हम सवाल नंबर 4 देखेंगे। बच्चों, आपकी इस्लामियात की किताब के सफ़ा नंबर 30 पर आप देखें, यहाँ पर ये शराइत लिखी हैं, सुलह हुदैबिया की शराइत, यानी जो मुसलमानों और कुफ़ार मक्का के दरमियान सुलह हुई उनमें क्या शराइत थी उसके बारे में यहाँ पर लिखा है। प्यारे बच्चों, सुहेल इब्ने अमर, जिस तरह के पिछले सवाल में आपको बताया कि सुहेल इब्ने अमर जो था ये कुफ़ार मक्का का सफ़ीर था, तो सुहेल इब्ने अमर कुफ़ार मक्का में बड़ा अक्लमंद और मोतबर माना जाता था। मोतबर जिस पर एतबार किया जाए, जिस पर यकीन किया जाए, ठीक है। उसने जो शराइत पेश की वो दर्जा झेल हैं, यानी उसने वो शराइत पेश की। वो कौन सी शराइत थी प्यारे बच्चों? नंबर 1, मुसलमान इस साल उम्रा किए बगैर वापस लौट जाएं, अगले साल आएं और मक्का मुकरमा में 3 दिन क़याम करके चले जाएं। यानी पहली शर्त ये थी उसकी कि मुसलमान इस साल आएँ, खाना काबा को देखें, ज़ियारत करें बैतुल्लाह की, और उम्रा ना करें, उम्रा किए बगैर वापस चले जाएं। फिर अगले साल आएँ और मक्का मुकरमा में 3 दिन सिर्फ क़याम करके वापस चले जाएं। ये थी पहली शर्त। नंबर 2, तलवार के अलावा कोई और हथियार साथ ना लाएं। हथियार कहते हैं लड़ाई के लिए जो चीज़ें इस्तेमाल होती हैं, जैसे तलवार, तीर और इस तरह नेज़ा वगैरह जो उस ज़माने में, तो उसे हथियार कहा जाता है। तो तलवार के अलावा कोई और हथियार साथ ना लाएं, और तलवार भी नियाम में रहेगी। नियाम बच्चों वो होती है जिसके अंदर तलवार को रखा जाता है, जो आपने अक्सर देखा होगा कि ये एक चमड़े की बनी होती है नियाम, ये तलवार का कवर होता है, ठीक है, तलवार इसके अंदर रखी जाती है, तो इसे नियाम कहते हैं। तो तलवार के अलावा कोई और हथियार साथ ना लाएं और तलवार भी नियाम में रखें। यानी कोई भी जो मुसलमान जो भी आएंगे मक्का, उनके हाथ में तलवार नहीं होगी, ठीक है। तो इसी तरह नंबर 3 शर्त ये थी कि मक्का मुकरमा में जो मुसलमान हैं इनको अपने साथ लेकर ना जाएं। यानी जो मक्का में पहले से मुसलमान रह रहे हैं उनको यानी आप अपने साथ लेकर मदीना नहीं जा सकते। अलबत्ता अगर कोई मुसलमान मक्का मुकरमा में रहना चाहे तो उसे ना रोकेंगे। यानी अगर कोई मुसलमान मक्का मुकरमा में रहना चाहता है तो उसे कोई रोकेगा नहीं। तो ये थी तीसरी शर्त बच्चों।
اس کے بعد چوتھی شرط یہ ہے کہ اگر کوئی کافر مسلمان ہو کر مدینہ منورہ جائے گا تو اسے واپس کرنا ہوگا. یعنی اگر کوئی کفار مکہ میں سے کوئی کلمہ پڑھ کے کفار کو جو اپنا اس کا جو خاندان ہے، جو خاندان کے لوگ یا جو علاقہ ہے، اس کو اگر وہ چھوڑ کر مسلمانوں کے ساتھ مدینہ منورہ میں جا کر رہنا چاہے تو ایسا ہرگز نہیں ہوگا، وہ واپس اس کو مکہ میں ہی رہنا ہوگا. البتہ اگر کوئی مسلمان مرتد ہو کر مکہ مکرمہ آیا تو اسے واپس نہ کیا جائے گا. یعنی اگر کوئی کافر سے مسلمان ہوتا ہے تو وہ مکہ سے مدینہ نہیں جا سکتا مسلمانوں کے پاس، یعنی کافروں سے مسلمانوں کی طرف نہیں جا سکتا. اور دوسرا یہ تھا کہ اگر کوئی مسلمان جو مسلمانوں میں سے اگر کوئی کافر ہو جاتا ہے، کوئی مرتد ہو جاتا ہے، مرتد کہتے ہیں جس کو اسلام رد کر دے، نکال دے اسلام، یعنی وہ کوئی ایسا عمل، کوئی ایسا عقیدہ یا نظریہ رکھتا ہو جو اسلام کے منافی ہو، تو وہ اس مسلمان کو مرتد کہا جاتا ہے. اس کو اگر کوئی مسلمان مرتد ہو کر مکہ مکرمہ آیا تو اس سے واپس نہیں کیا جائے گا. یعنی وہ اپنے دین کے مطابق اگر ان کے پاس کوئی بندہ کوئی بھی فرد جاتا ہے تو وہ اسے واپس نہیں کریں گے، اور جو مسلمانوں کے دین کے مطابق اگر ان کے پاس آتا ہے کوئی مسلمان ہو کر تو اسے واپس جانا ہوگا. یہ ایک ایسی شرط تھی. نمبر 5، عرب قبیلے مسلمانوں یا قریش میں سے جس کے ساتھ معاہدہ کرنا چاہیں وہ آزاد ہوں گے. عرب میں جتنے بھی قبیلے یعنی جتنے بھی خاندان ہیں عرب میں، وہ قریش یا مسلمانوں کے میں سے کسی کے ساتھ بھی اگر کوئی معاہدہ کرنا چاہے یا ان کے ساتھ رہنا چاہے تو وہ رہ سکتا ہے. اسی طرح نمبر 6، چھٹی شرط یہ تھی کہ یہ معاہدہ دونوں فریقوں کے درمیان 10 سال کے لیے ہوگا. یعنی انہوں نے آپس میں یہ جو معاہدہ کیا صلح حدیبیہ، یہ ان کی یہ بھی ایک شرط تھی کہ یہ 10 سال تک جو ہے نا یہ معاہدہ رہے گا. یہ صلح حدیبیہ کی جو کمٹمنٹ ہوئی ہے، جو آپس میں ان کا وعدہ ہوا ہے، اس پر 10 سال تک عمل کرنا ہوگا. پیارے بچوں، آپ اپنی کتاب پر یہاں تک اس پورے یہ سارے جو ہے نا یہ پیرے کو، اس پورے پیج کو آپ دیکھ لیجئے گا. یہ 6 شرائط ہیں. ان 6 شرائط کو اچھی طرح سے یاد کیجئے گا، اور جو سوالات آپ کو دیے جائیں گے ان کے مناسب جواب منتخب کیجئے گا. اپنا خیال رکھیے گا بچوں. اللہ حافظ.